नमस्कार संगवारी हो, सेवा जोहार। आप मन के मोर चैनल डिस्कवरी बॉय उमेश टेकाम में हार्दिक स्वागत हे, अभिनंदन हे और गाड़ा गाड़ा बधाई हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन मोर चैनल के नाम ला जानथव चे, मोर चैनल के नाम डिस्कवरी बॉय उमेश टेकाम। तो संगवारी हो, ये चैनल के नाम ला चेंज करने वाला हूँ, का थोड़ा से बदलाव करहूँ। तो का बदलाव करना हे, इला आप मन ला दिखाहूँ। तो मोर चैनल के जैसे कि नाम हे डिस्कवरी बॉय उमेश टेकाम, तो ओला अब करने वाला हूँ डिस्कवरी बॉय उमेश व्लॉग्स। मतलब व्लॉग्स के मतलब रथे भाई, जे इते उते घूमना फिरना, एंजॉयमेंट करना, जो भी रथे, वो वीडियो डालथे, तो इला व्लॉग्स कथे। तो संगवारी हो, जैसे कि देखो, गोहा हे, ठीक हे, ये गोहा हे, तो ये काकरो हाथ में नहीं हे संगवारी, ये मोर हाथ में हे, यानी कि उमेश टेकाम के हाथ में हे। लेकिन एकर जो पिक रिहिस संगवारी हो, डिलीट हो गए हे, या तो फिर खोपचा खापची में कंप्यूटर में पड़े होही, नहीं मिलत हे। ये पिछला वाला हे। तो ये देखो, जैसे कि मोर चैनल के नाम डिस्कवरी बॉय उमेश, तो मोर चैनल में आप मन ला असने छोटे छोटे जानवर मन के वीडियो देखे ला मिलही। और ऐसे देखो, मस्त छोटे से खरगोश से पीला हे, यह बढ़िया हे, मस्त एकदम सुंदरी दिखत हे, देखे। तो असने के वीडियो तो आप मन ला मोर चैनल में देखे ला मिलही। और कुछ दिन पहले रखिया के मैं वीडियो बना रहे हूँ, एकर भी डाल दे हूँ वीडियो। और ये देखो, चटिया चिरई जैसे कि मोर मुंह में निगत हे कि चटिया ला मैं मुंह में भरत हूँ, एला देखे बर आप मन ला मोर वीडियो ला देखे ला पड़ही। वीडियो भी अपलोड हे चैनल में। और इसके साथ ही एक कुकरा ला संगवारी कुछ घायल हो गए रिहिसे लड़ाई खेलत खेलत। कुकरा बाजार आप मन जात होही तो आप मन जानत हो, ते कुकरा ला चोट लग गे रिहिसे, त एकर जो नाखून ला काटत रहिन, साफ नहीं दिखत, थोड़ा आड़ हो गे, तेकर कारण नहीं दिखत हे। और ये बिलई ला पोटार रहे हो तब के वे फोटो हे। और ये हे टेरा चिरई, जो मोर हाथ ला चाबत हे। तो संगवारी हो, असने की वीडियो मैं ये चैनल में डाले के फुल कोशिश करहूँ संगवारी हो। और ये सब वीडियो ला आप ला देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करे ला पड़ही, और जो घंटा दिखत हे ना, ओकर घंटा बजाए ला पड़ही। ओकर ले चाहे हथौड़ी से मारो, हाथ से मारो या कुल्हाड़ी से भी मारो, लेकिन ओकर घंटा बजना चाहिए और ओकर साथ साथ सब्सक्राइब के बटन हा दब जाना चाहिए और करिया बिलवा होने जाना चाहिए, ठीक है। तो संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर देव और ओकर साथ साथ संगवारी हो कि मोर चैनल के नाम ला बदलने वाला हूँ, ओला कैसे बदलना है आप मन ला मैं दिखाहूँ, ठीक है संगवारी हो। चल शुरू करते हैं संगवारी हो। जैसे कि मोर चैनल के नाम है, खुल जा, थोड़ा नेट स्लो है। नाम बदलना एकदम सिंपल है संगवारी हो, लेकिन मैं नाम बदलत हूँ और मोर चैनल सब्सक्राइब करहू संगवारी मन, तेकर कारण आप मन ला वीडियो दिखात हूँ। और कोई मन बदले नहीं जाना हो ते बदल सकत हो आप मन। यहाँ संगवारी हो, जैसे कि अब मैं मोर चैनल में पहुँच चुके हूँ, तब your channel में क्लिक करना है, ओकर बाद एडिट चैनल में क्लिक करना है, ओकर बाद ये देखो पेन के निशान है, ओला दबा देना है और आप मन के आ जाही। फर्स्ट नाम में लिखना है जो आप मन के सरनेम या तो फिर मतलब और नाम से भी खोल सकत हो, लेकिन मैं कुछ अलग रखे हूँ नाम ला, तेकर कारण ऊपर नीचे हो गए। तो आप मन ला मैं दिखाना चाहत रहे हूँ का नाम रखे चाहत रहे हूँ, डिस्कवरी बॉय उमेश व्लॉग्स। ठीक है संगवारी हो, तो मोर चैनल के नाम आज से रही डिस्कवरी बॉय उमेश व्लॉग्स। ठीक है संगवारी हो, तो आप अब एला सेव कर देना है। हो गए संगवारी हो। अब सिंपल ये तो अभी तुरंत नहीं दिखे संगवारी हो, लेकिन लगभग कुछ घंटा बाद यह चेंज हो जाथे और वह अपडेट हो जाही। हाँ, डिस्कवरी बॉय उमेश व्लॉग्स। ये ऊपर में भी जो बैनर लगे है, अगर कोई ला नहीं जानत हो बनाए ला, तो ओकर बगल बना सकत हूँ मैं वीडियो। और डिस्कवरी बॉय उमेश टेकाम, देख, एला मोला चेंज करे ला पड़ही, एकर बाद वीडियो बना दूँ, अगर बोलो तो अपलोड भी कर दूँ, अगर जानत हो तो कोई दिक्कत नहीं संगवारी हो। चल तो मोर संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर देना और बेल आइकन को घंटा बजा देना। धन्यवाद।